वहन्तु तेन मृडयन्तु तेयं विस्मोषशनो देशितमेकं जम्भे दधमः। ओम सत्यम च मे श्रद्धा च मे जगश्च मे औसत जगश्च मे धनम च मे विश्वम च मे महश्च मे क्रीडा च मे मोदम च मे जातम च मे जनसमानम च मे सुखम च मे सुखितम च मे जगमुताम जीवितम च मे मृतम च मे यक्षम च मे नामय च जियातम त्रिहातम च मे नमित्रम च मे भयम च मे सुखम च मे शयनम च मे सुखा च मे सुगम च मे जगमुताम जता च मे धरदा च मे क्षेम जति च मे विश्वम च मे महर्ष मे सवितम च मे ज्ञात्रम च मे सुच मे प्रसुच मे श्रीरम च मे लयश्च मे जगन्ताम सम च मे मयश्च मे प्रियम च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनश्च मे भगश्च मे द्रविडम च मे भद्रम च मे श्रेयसे असीयश्च मे जगन्